संगवारी हो, छत्तीसगढ़ के जनता मन अपन देसी भाषा अर्थात छत्तीसगढ़ी भाषा लेके कितना ज़्यादा सजग हे, आज के वीडियो में हम रिव्यू करने वाला हन। और कुछ वीडियो ये मतलब कह सकत हे क्यू एंड ए टाइप में वीडियो रही, कुछ क्वेश्चन आंसर पूछबो, तेखर से ये आप मन ला पता चल जाए कि छत्तीसगढ़ के जनता मन आखिर छत्तीसगढ़ी भाषा ला अपन डेली लाइफ में कितना ज़्यादा यूज करथे, कितना ज़्यादा एक्सेप्ट करथे, है ना। काबर यार, एखर वजह से टॉपिक ला मैं ले बर तैयार हों कि काबर अभी मैं दो तीन राज्य विजिट करे हूँ साउथ में, तो वहाँ अपन देसी भाषा लेके बहुत ही ज़्यादा एक्साइटेड रहिथे इंसान मन। तो हमन भी देखथन छत्तीसगढ़ के इंसान मन कितना ज़्यादा एक्साइटेड रहिथे छत्तीसगढ़ी भाषा ला बोल के, का छत्तीसगढ़ी भाषा ला अपन डेली लाइफ में यूज करथे कि नहीं करथे, त का सॉन्ग वॉन्ग सुनथे कि नहीं सुने, और सुनथे त का मूवी वूवी देखथे कि नहीं देखे। बहुत सारे ऐसे आप मन ला नॉलेज मिलने वाला है वीडियो के जरिए से। तो चला पब्लिक रिव्यू करथन और आम जनता मन ला पूछे के कोशिश करथन। ये रायपुर के अपन मरीन ड्राइव है, जहाँ शाम के समय यहाँ बहुत ज़्यादा लोग घूमे ला आथे, है ना। तो चला पब्लिक मन से पूछथन, ठीक है ना। तो यहाँ हमारे साथ ही मैडम वगैरह मन है, तो चला पूछथन। तो मैम, आपका क्या नाम है? मिसेज रंजू सेन। कहाँ से हो? यहीं तेलीबांधा से ही। तेलीबांधा से? जी। छत्तीसगढ़ से ना? जी, जी। ऐसे क्या, छत्तीसगढ़ी बोल लेते हो? हाँ, आता है ना। ऐसे क्या? मतलब बोल लेथन। हाँ। अरे बस, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। बात, छत्तीसगढ़ी भाषा बोले, बहुत बड़ी बात। अच्छा, छत्तीसगढ़ी भाषा डेली यूज करथा कि? हाँ, हमन डेली यूज करथन। ऐसे का? हमारे घर में कॉमन सी वर्ड है, मतलब बोलथन हमन, हाँ। छत्तीसगढ़ी गाना भी सुनथा? हाँ, छत्तीसगढ़ी गाना भी सुनथन। मतलब कौन सिंगर के सुनथा अपन छत्तीसगढ़ी गाना? लगभग सबके सुनथन। एक आध झन सिंगर के नाम बता सकत हो? जैसे मोर भाई है किशन सेन है। छत्तीसगढ़ से बहुत बढ़िया आप मन बातचीत करे हमारे चैनल में, खाली बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। आप मन ला भी धन्यवाद। मेरा नाम नेहा है। छत्तीसगढ़ से रहते हो, बहुत बढ़िया, अनबिलीवेबल। छत्तीसगढ़ से आप मन? हाँ, छत्तीसगढ़ से हैं। छत्तीसगढ़ी भाषा बोलथा कि नहीं बोला? बोलथन भैया, डेली यूज करथन। रायपुर से हो आप मन? हाँ, रायपुर से। अच्छा, एक आध झन छत्तीसगढ़ी सिंगर के नाम आप मन बता सकत हो? छत्तीसगढ़ी सिंगर के नाम, एक तो किशन भैया हैं। किशन भैया, अरे वाह। हाँ, और बहुत झन हे, नाम तो याद नहीं आते। किशन भैया के मतलब नाम ले ले, एक आध ठो गाना वाना आप मन ला याद है किशन सेन के? गाना याद है ना। कौन सा गाना फर्स्ट आप मन सुने रहे किशन सेन के? दबा बल्लू। अरे वाह, बहुत बढ़िया, अनबिलीवेबल, धन्यवाद, बहुत बढ़िया। पिक्चर विक्चर देखथा कि नहीं देखथा छत्तीसगढ़ी? हाँ, देखथों ना, मैं तो फुल पिक्चर देखथों। अरे वाह, बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा हमारे से बातचीत। तो दोस्तों, हमारे साथ है एक दीदी, तो चलिए उनसे हम बात करते हैं। तो दीदी, सबसे पहले तो नाम बताइए। अनीता गेडाम। छत्तीसगढ़ से आप? हाँ। कहाँ रहते हो छत्तीसगढ़ में? रायपुर। छत्तीसगढ़ी भाषा बोल लेते? हाँ। ऐसे का? बहुत बढ़िया, अनबिलीवेबल। डेली लाइफ में यूज करता छत्तीसगढ़ी भाषा? हाँ, मेरे मतलब मम्मी का मदर टंग है छत्तीसगढ़ी। ऐसे का, छत्तीसगढ़ी भाषा। हाँ। छत्तीसगढ़ी गाना भी सुनते हैं ना? हाँ, थोड़ा बहुत। कौन सा सिंगर के सुनते हैं छत्तीसगढ़ी भाषा? वैसे भी अभी सिंगर याद नहीं है। तब भी कोई एक आध झन सिंगर जेन आपके फेवरेट है, पसंदीदा, जैसे अभी ट्रेंडिंग छत्तीसगढ़ी में किशन सेन है। हाँ। किशन सेन के कौन सा गाना आप मन सुने हो? अब वो अभी बहुत दिन हो गया नहीं सुनी है, तो मेरे को याद नहीं है। अरे वाह, ऐसा क्या? अभी लेटेस्ट में आया था ना एक। कौन, किशन सेन का? हाँ, नहीं, लेटेस्ट में एक गाना आया था, उसको सुनी थी, याद नहीं है लेकिन। अरे, छत्तीसगढ़ी भाषा, मूवी वगैरह देखते कि नहीं छत्तीसगढ़ी के? शादी होने के बाद मैं मूवी मतलब ऐसा क्लाइमेट नहीं आया घर में कि छत्तीसगढ़ी भाषा में मूवी वूवी देखे, गाना सुने इस टाइप में? हाँ, हाँ, ऐसा है, मतलब उधर था, हाँ, हाँ। मायके परिवार में था, अभी ससुराल में उतना सब हिंदी वाले हैं ना, तो फिर हिंदी ज़्यादा यूज़ हो रहा है। अरे। हिंदी, इंग्लिश। अच्छा, छत्तीसगढ़ी में मतलब जैसे कि किसी को मतलब प्रपोज और करना कैसे बोलते हैं, मतलब छत्तीसगढ़ी में? जैसे किसी मैं तोर से मया करथूँ। अरे वाह, बहुत बढ़िया, अनबिलीवेबल। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ हमारे से बात बात की। भाई, सबसे पहले तो अपना नाम बताइए। मेरा नाम उत्कर्ष वर्मा है। छत्तीसगढ़ से? हाँ, छत्तीसगढ़ से। छत्तीसगढ़ी बोल लेते हैं? हाँ, थोड़ा बहुत। मैं समझ जाता हूँ, बोल नहीं पाता हूँ। वजह का है, मतलब छत्तीसगढ़ी का नहीं बोलो, छत्तीसगढ़ के रहते हो फिर? क्योंकि मेरे घर में बोला नहीं जाता, इसीलिए। ऐसे क्या? छत्तीसगढ़ी मतलब म्यूजिक वगैरह भी नहीं सुने? ना। छत्तीसगढ़ी एक आध ठो मतलब गाना वाना।